आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी सालाना यात्रा 1 जुलाई थमां शुरू होग। यात्रा लेई ऑनलाइन ते ऑफलाइन पंजीकरण इस म्हीने दी 17 तरीक थमां शुरू होई जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें भरोसा दोआया ऐ जे सरकार सब्भनें अमरनाथ यात्रिएं गी विश्व स्तरीय सेह्त ते दूइयां सुविधां उपलब्ध करोआग। प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें जम्बू ज़ू दे विकास कम्में दा मुआयना कीता। उनें इस म्हीने दे मुक्कने तोड़ी इस चिड़ियाघर गी आजमाइशी तौर पर शुरू करने लेई सब्बै इंतजाम पूरे करने दे निर्देश दित्ते न। ते अग्निशमन ते आपात सेवाएं सरबंधी विभाग पासेआ अग्नि सेवा हफ्ता मनाया जा'रदा ऐ, जेह्दा मकसद लोकें गी अग्ग लग्गने दिएं घटनाएं गी रोकने ते इनेंगी लेइयै एहतियात बरतने बारै जागरूक बनाना ऐ। खबरें दी तफसील कन्नै अभिलाषा शर्मा। जम्मू कश्मीर च 62 दिनें दी सालाना श्री अमरनाथ जी दी यात्रा इस ब'रे 1 जुलाई थमां शुरू होग ते 31 अगस्त 2023 गी एह्दा समापन होग। यात्रा अनंतनाग जिले च पैहलगाम ते गांदरबल जिले दे बालटाल दौनें रस्तें थमां इक गै समें च शुरू होग। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें शुक्रवारें श्री अमरनाथ जी तीर्थ बोर्ड दी 44मीं बैठक दी अध्यक्षता कीती ते यात्रा दे बक्ख-बक्ख पैह्लुएं दी समीक्षा कीती, जिंदे च पंजीकरण, हैलीकाप्टर सेवा, सेवा प्रदान करना, कैंप, लंगर ते यात्रुएं लेई बीमा कवर बगैरा शामल न। यात्रा लेई पंजीकरण प्रक्रिया ऑनलाइन ते ऑफलाइन मोड च 17 अप्रैल थमां शुरू होआ'रदी ऐ। जम्मू कश्मीर प्रशासन यात्रुएं लेई बेहतरीन सेह्त स्हूलतां उपलब्ध करोआग ते दूरसंचार सेवाएं गी यात्रा शुरू होने थमां पैह्ले गै चालू करी दित्ता जाग। शुक्रवारें सालाना पवित्र तीर्थ यात्रा दे रजिस्ट्रेशन दी तरीकें दी घोशणा करदे होई उपराज्यपाल होरें आखेआ जे प्रशासन सुचारू ते बिजन कुसै परेशानी दे तीर्थ यात्रा गी यकीनी बनाने लेई प्रतिबद्ध ऐ। एह्दे लेई सब्भनें मुतलका मैह्कमें आसेआ तालमेल कन्नै कम्म कीता जा करदा ऐ तां जे रौह्ने दी बवस्था, बिजली, पानी, सुरक्षा ते होरनें प्रबंधें लेई स्हूलतें गी यकीनी बनाया जाई सकै। एह्दे कन्नै गै उपराज्यपाल होरें सब्भनें अधिकारिएं गी साफ-सफाई उप्पर चेचा ध्यान देने लेई बी आखेआ। श्री अमरनाथ जी श्राइन बोर्ड दुनिया भरै च श्रद्धालुएं लेई बडलै ते शामीं आरती दा लाइव प्रसारण बी करोग। श्री अमरनाथ यात्रा ऐप, यात्रा, मौसम बारै बेल्ले सिर जानकारी ते ऑनलाइन सेवाएं दा लाह् ठुआने लेई गूगल प्ले स्टोर उप्पर उपलब्ध करोआया गेआ ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल श्री मचेल माता यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। इस मौके उनें भाडर च आम लोकें दिएं समस्याएं दे नबेड़े आह्ला इक कैंप बी लोआया। डिवीजनल कमिशनर हुंदे कन्नै किश्तवाड़ दे डिप्टी कमिशनर देवांश यादव होरें बसाखी दे पवित्र मौके उप्पर श्री मचेल माता मंदरें दे कपाट खोलने सरबंधी कार्यक्रम च हिस्सा लैता। इस मौके उप्पर श्री मचेल माता हुंदी मूर्ति गी मकामी श्रद्धालु पैहलवान सिंह हुंदे घरै थमां परतियै मंदरै च स्थापत कीता गेआ। ध्यानजोग ऐ जे श्री मचेल माता हुंदी यात्रा हर ब'रे 25 जुलाई गी शुरू होंदी ऐ, पर ऐकती श्रद्धालुएं दे भारी रश गी दिखदे होई इस यात्रा गी तौले शुरू कीता जाई सकदा ऐ। तोआईं, डिवीजनल कमिशनर होरें भाडर च इक जनता दरबार लाइयै मुकामी लोकें दिएं समस्याएं ते मंगें गी सुनेआ, जिंदे च कुंदेल पुलै दी मरम्मत दा कम्म करोआने ते ढांचे दा दर्जा बधाने सरबंधी मंग मुक्ख तौरा उप्पर शामल ही। डिवीजनल कमिशनर होरें आखेआ जे कुंदेल पुल दे कम्म लेई पैह्ले गै टैंडर कड्ढेआ जाई चुके दा ऐ ते इसे इक म्हीने दे समें अंदर सबूरा करी लैता जाग। जंगलात ते पर्यावरण सरबंधी प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें जाम्बू ज़ू च कीते जा'रदे विकास कम्में दा निरीक्षण कीता, जिसी तौले गै मकामी लोकें दे नमित करने दी मेद ऐ। मुकम्मल करी लैते गेदे कम्में दा जायजा लैंदे होई धीरज गुप्ता होरें मैह्कमे गी निर्देश दित्ता जे ओह् पार्किंग थाह्र, शिड़कां, सुलभ शौचालय ते होरनें सरबंधी कम्में गी तौले पूर करने लेई अतिरिक्त जनशक्ति ते मशीनें दा इस्तेमाल करन। एह्दे कन्नै गै उनें अफसरें गी हिदायतां दित्तियां जे ओह् पूरे चिड़ियाघर ते ओह्दे कोल कश साफ-सफाई बनाई रक्खने, बूह्टे लाने ते इस चिड़ियाघर गी सन्हाकड़ा बनाई रक्खना यकीनी बनान। प्रधान सचिव होरें मैह्कमे दे अधिकारिएं गी, इंजीनियरें, ठेकेदारें ते सेवा प्रदान करने आह्लें गी आखेआ जे ओह् अप्रैल दे खीरै हफ्ते तोड़ी इस चिड़ियाघर गी आजमाइशी तौर उप्पर त्यार करने लेई अपनी पूरी कोशश करन। उधमपुर दियां डिप्टी कमिशनर कृतिका ज्योत्सना होरें चनैनी ब्लाक च बेनी संगम पैदल पुल दे ढेई जाने पर जख्मी होए दे लोकें गी दित्ती जा'रदी मैडिकल स्हूलतें दा जायजा लैने लेई कल उधमपुर दे जिला अस्पताल दा दौरा लाया। एह् हादसा बैसाखी मेले दरान भरोची दी झमघट दरान होआ। डीसी होरें घायल लोकें कन्नै गल्लबात कीती ते अस्पताल दे अधिकारिएं गी हिदायत कीती जे ओह् जख्मियें गी बेहतर इलाज उपलब्ध करोआन। कुल 62 लोक इस हादसे च जख्मी होई गे न, जिंदे च 25 गी जिला अस्पताल ते पंजें गंभीर रूपै नै घायलें गी जम्मू दे सरकारी मैडिकल कालेज अस्पताल च भेजी दित्ता गेआ ऐ। कठुआ दे जिला प्रशासन नै जिला चुनां दफ्तर कन्नै रलियै जिले दे बक्ख-बक्ख हिस्सें च कल स्वीप यानी मतदाताएं लेई शिक्षा ते चुनां च शमूलियत तैह्त गतिविधियें दी इक श्रृंखला दा आयोजन कीता। चुनां अमले नै नमें योग्य मतदाताएं लेई मौके उप्पर गै रजिस्ट्रेशन फार्म भरने लेई घर-घर जाइयै डोर टू डोर अभियान चलाया तां जे मतदाता सूची गी अपडेट कीता जाई सकै। एह्दे अलावा विशेष सारांश संशोधन 2023 तैह्त कीते गेदे प्रावधान च नांऽ सुधारने ते हटाने लेई फार्म भरने दी प्रक्रिया बी चलाई गेई। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। अग्ग लग्गने सरबंधी घटनाएं गी रोकने ते एहतियात सरबंधी उपाएं बारै लोकें च जागरूकता पैदा करने दे मकसद कन्नै अग्नि ते आपात सेवाएं सरबंधी मैह्कमे पासेआ अग्नि सेवा हफ्ते दा आयोजन कीता जा'रदा ऐ, जेह्दे च केईं नमें कार्यक्रम शुरू कीते जाङन। एह् हफ्ता ओकड़े बहादुर कर्मियें दी याद च मनाया जा'रदा ऐ, जिनें अग्ग स्हालने दे कम्मै दरान ते लोकें दी जान बचांदे होई अपनी जिंद कुर्बान करी दित्ती ही। सूबाई ते जिला स्तर दे अलावा मुक्ख यादगारी परेड दा आयोजन गांधीनगर जम्मू च कीता गेआ, जित्थै शहीदें गी श्रद्धांजलि अर्पित कीती गेई। इस सरबंधै च मुक्ख समारोह जम्मू दे फायर एंड इमरजेंसी हैडक्वार्टर गांधीनगर च कीता गेआ, जित्थै फायर ते इमरजेंसी सेवाएं दे निदेशक आलोक कुमार होर मुक्ख परौह्ने हे। मगरा निदेशक होरें फायर सर्विस दे सरबंधै च थीम सांग, पोस्टर ते बैनर दे कन्नो-कन्नी इक वीडियो बी जारी कीता ते अग्नि सेवा हफ्ते दे आगाज दी घोशणा कीती, जेह्ड़ा 14 थमां 20 अप्रैल 2023 तगर मनाया जा'रदा ऐ। त्र'ऊं दिनें दा ऐतिहासिक बसाखी मेला उधमपुर च पवित्र देवका दे कंढे आयोजित कीता जा'रदा ऐ। जिला विकास काउंसल उधमपुर दे चेयरमैन लाल चंद होरें कल इस मेले दा उद्घाटन कीता। मेले आह्ली थाह्रै पर मठेआइयां, खडौने ते होरनें खाने-पीने आह्ली चीजें दियां आरजी हट्टियां लोकें आस्तै मुक्ख आकर्शण दा केंद्र बनी दियां न। आकाशवाणी पासेआ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मन की बात कार्यक्रम उप्पर इक विशेष श्रृंखला शुरू कीती गेदी ऐ, जेह्ड़ी प्रधानमंत्री हुंदे मन की बात कार्यक्रम दे इस म्हीने 100 एपिसोड पूरे होई जाने दे सरबंधै च चलाई जा'रदी ऐ। इस श्रृंखला तैह्त इस बारी आओ सुनचै प्रधानमंत्री हुंदे पासेआ मन की बात दी उस कड़ी दा इक लौह्का जनेहा अंश, जेह्दे च उ'नें आखेआ हा जे किस चाल्ली साढ़ा मुल्ख प्रवासी पंछियें लेई इक म्हत्तवपूर्ण थाह्र बनी गेदा ऐ। भारत दी संस्कृति च परौह्नें गी भगवान दे बरोबर दा दर्जा दित्ता गेदा ऐ, जेह्दे चलदे इत्थै अतिथि देवो भव दे आदर्श गी मन्नेआ जंदा ऐ ते एह् छड़ा मनुक्खें पर गै नेईं, सगुआं पंछियें पर बी लागू हुंदा ऐ। इ'यै वजह ऐ जे बक्ख-बक्ख प्रजातियें दे पंछी हर ब'रे, खास करियै स्यालें दरान, भारत च प्रवास लेई औंदे न। 23 फरवरी 2020 गी प्रसारित अपने मन की बात कार्यक्रम च प्रधानमंत्री होरें इस बारै विचार सांझे करदे होई आखेआ हा। हमारे पूर्वजों ने हमें जो विरासत में दिया है, जो शिक्षा और दीक्षा हमें मिली है, जिसमें जीव मात्र के प्रति दया का भाव, प्रकृति के प्रति अपार प्रेम, ये सारी बातें हमारी सांस्कृतिक विरासत है। और भारत के इस वातावरण का आतिथ्य लेने के लिए दुनिया भर से अलग-अलग प्रजातियां के पक्षी भी हर साल भारत आते हैं। भारत पूरे साल कई माइग्रेटरी स्पीशीज का भी आशियाना बना रहता है। और ये भी बताते हैं कि ये जो पक्षी आते हैं, 500 से भी ज्यादा अलग-अलग प्रकार के और अलग-अलग इलाके से आते हैं। डोडा, किश्तवाड़ ते रामबन रेंज दे डीआईजी सुनील गुप्ता होरें कल जिला पुलस लाइन्ज रामबन च जिले दे सब्भनें पुलस थानें दे 49 बीट अफसरें गी टैब बंडे। इस गैं दा मकसद पुलस दे सब्भनें रिकार्ड आह्ले दस्तावेजें गी जमीनी सतह पर डिजिटल स्वरूप देना ऐ, तां जे इक क्लिक पर गै एह् रिकार्ड उपलब्ध होई सकन। इस मौके बोलदे होई रामबन दिएं एसएसपी मोहिता शर्मा होरें पुलस दे कम्मकाज च टेक्नोलाजी दी जरूरतै पर लोऽ पाई ते इसी आम लोकें दे मुआफक बनाने पर जोर दित्ता। उनें आखेआ जे अज्जै कल्लै दे समें दिएं जरूरतें मुजब अग्गें बधने आस्तै एह् अत्त लाजमी ऐ जे पुलस दे कम्मै च टेक्नोलाजी दा इस्तेमाल यकीनी बनाया जा। रियासी जिले दे पौनी च करसानें दे उत्पादक संगठन एफपीओ दे दफ्तर दा मुक्ख बजार च कल मुक्ख कृषि अधिकारी हरबंस सिंह होरें उद्घाटन कीता। इस मौके पर आम लोकें दे अलावा पंचैती राज इदारें दे सदस्य बी उत्थे मौजूद रेह्। तकरीबन 105 करसानें अजें तगर इस संगठन च अपना नांऽ दर्ज करोआई दित्ते दा ऐ। इस मौके पर मुक्ख कृषि अधिकारी होरें संगठन च होर करसानें गी शामल करने आस्तै इक मुहिम चलाने लेई आखेआ ऐ, तां जे लौह्के करसानें गी एह्दा खरा ते मता फायदा होऐ। इस मौके पर उनें इक जिला इक उत्पाद कार्यक्रम दे तैह्त उत्थे मसालें गी पीह्ने ते उनेंगी पैक करियै बजारें च बेचने आस्तै इक यूनिट खडेरने लेई बी आखेआ। एह्दे अलावा उनें करसानें गी भरोसा दोआया जे उनेंगी हैल ते बीएं दे लसैंस बी तौले गै जारी करी दित्ते जाङन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। इस ब'रे दी श्री अमरनाथ जी दी सलाना यात्रा 1 जुलाई थमां शुरू होग। यात्रा लेई ऑनलाइन ते ऑफलाइन पंजीकरण इस म्हीने दी 17 तरीक थमां शुरू होई जाग। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें भरोसा दोआया जे सरकार सब्भनें अमरनाथ यात्रियें गी विश्व स्तरीय सेह्त ते दूइयां सुविधां उपलब्ध करोआग। प्रधान सचिव धीरज गुप्ता होरें जाम्बूज़ू दे विकास कम्में दा मुआयना कीता। उ'नें इस म्हीने दे मुक्कने तोड़ी इसी आजमाइशी तौर उप्पर शुरू करने लेई सब्भै इंतजाम पूरे करने दे निर्देश दित्ते। ते अग्निशमन ते आपात सेवाएं सरबंधी विभाग आसेआ अग्नि सेवा हफ्ता मनाया जा करदा ऐ, जेह्दा मकसद लोकें गी अग्ग लग्गने दियें घटनाएं गी रोकने ते इ'नेंगी लेइयै एहतियात बरतने बारै जागरूक करना ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।